तो नमस्कार, मैं हूँ रेखा उपाध्याय। अपने यूट्यूब चैनल पे आप सभी का स्वागत करती हूँ। आज एक बहुत प्यारा और सानी माता का सोहर गीत सुनाने जा रही हूँ। आप सबको अच्छा लगे तो कमेंट में ज़रूर बताना और अपना प्यार दुलार आशीर्वाद जरूर देना। इसमें आप सब भूल रहे हैं मुझे। लाले लाले घोड़वा सानी मैया नगर फेरिया डालई नगर फेरिया डालई हो। अरे केहू होतई हमारा सेवकवा पूजन हमारी करतई पूजन हमारी करतई हो। लाले लाले घोड़वा सानी मैया नगर फेरी या डालई त फेरिया लगावई हो। अरे केहू होतई हमारा सेवकवा पूजन हमारी करतई पूजन हमारी करतई हो। घर में से निकले कवन रामा मैया से अरज करई मैया से अरज करई हो। मैया मोरी धन तोहरा सेवकवा पूजन तोहरा करियई पूजन तोहरा करियई हो। गैया क गोबरा मंगई है तयंगनाली पई है तयंगनाली पई हो। मैया गज मोती चौका पुरई हई पूजन तोहरी करी हई पूजन तोहरी करी हई हो। मैया गज मोती चौक पुरई हई पूजन तोहरी करी हई पूजन तोहरी करी हई हो। मटिया क कलसा मंगई है त पतिया सजई है अम पतिया सजई है हो। मैया काशी से जल भरवई है पूजन तोहरी करी हई पूजन तोहरी करी हई हो। मैया काशी से जल भरवई हई पूजन तोहरा करी हई पूजन तोहरा करी हई हो। मनिहरवा से सेनुरा मंगई है त चूड़ी पहिरई है त चूड़ी पहिरई हई हो। मैया बजवा से चुनरी मांगई है त तोहा काओ ओढ़ई हई पूजन तोहरी करी हई पूजन तोहरी करी हई हो। मैया लाई चना गुड़ मांगवई हई सोहागिनी बोलवई हई सोहागिनी बोलवई हई हो। मैया सब मिली पूजन करई हई भजन तोहरी गई हई भजन तोहरी गई हई हो। मैया निहुरी निहुरी पैया लगी
हैया शीस तोहाँ से मांगी हैया शीस तोहाँ से मांगी हई हो। इतनी बचन सुनी मैया त खुश होई के बोलई त खुश होई बोलाई हो। बेटा जुग जुग जियै तोर लल नायांगन बीचे खेलई आंगन बीचे खेलई हो। बेटा भरा पूरा रहई परिवार वा पूजन हमारी करई तो नित दिनी बोलावई तो नित दिनी बोला मई हो। लाले लाले घोड़ावा अवसानी मैया फेरी या लगावई त फेरिया लगावई हो। अरे केहू होतई हमारा सेवक वा पूजन हमारी करतई पूजन हमारी करतई हो।